धूप छइहां जिनगानी संगी, दुनिया के रंग आनी बानी संगी। कोनो खोजे पथरा म देवता, कोनो पथरा भागमानी संगी। जय जोहार, गीत संगीत के गुड़ी छत्तीसगढ़ के रंग म आप मन के स्वागत हे। मैं हूं आप मन संग तृप्ति सोनी, अउ आज के हमर पहुना हे अमित कोसले जी। अमित जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के। सबले पहिली तो यही जानना चाहूं कि कब ले शुरुआत करे हो गीत गाए के? मैडम, मैं जब मोर 15 साल के उम्र रहिस, हाँ। तो मोर बचपन से मोर माँ सब्जी बनात बनात या घर कुछ काम करत करत मोर माँ जब गीत गावे, तो वो मैं सिर्फ गाना सुना, मोला बहुत अच्छा लगे कि मोर माँ बहुत अच्छा गीत गाथे। तो माँ सिर्फ गीत गाते गीत गाते गीत, मोर मामा, मोर घर के जो रहन सहन हे, पूरा फैमिली बिलोंग पूरा पॉलिटिकल से जुड़े हुए, नेतागिरी से। मतलब कि आप मन के माँ जब खाना रांधत रहिस हे तो बर्तन के जो कुटकुट होथे तेमा संगीत ढूंढ लेवा। बिल्कुल, बिल्कुल। त पहली शो कहाँ करे रहे हो? मैं फर्स्ट शो मुंगेली जिला में सतनाम भवन के पास करे रहेंव, जो श्री कुमार तिवारी जी के शो रहिस। ओमा मोला मोर सब जंगुरिया मन बोलथे, "अमित भाई, तैं गीत गा।" तो मैं फर्स्ट बार श्री कुमार तिवारी जी के मंच में मैं गीत गाए रहेंव। अच्छा, जब गीत गात हो मंच में और लोगन के मया मिलथे त कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। जब इंसान के प्यार मिलथे, सीटी मिलथे, सीटी के गड़गड़ाहट मिलथे, तो और मन में उत्साह पैदा होथे कि मैं और अच्छे से गाऊं, ताकि मैं छत्तीसगढ़िया, मैं खुद छत्तीसगढ़िया हूँ, कहते छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो मोर बहुत गर्व महसूस होथे कि मोर आवाज ला जब सुनथे, पसंद करथे, बोलथे कि अमित कमल और कुछ अच्छे से गाओ, तो मैं आत्मविभोर होकर गाने लगता हूँ और हद से ज्यादा। त उत्साह के संग जोन हे गायक मन गाथे अउ मया बगराथे अउ मया पाथे घलो, अइसने ही उत्साह के संग अमित हा इहाँ घलो गाना गाए हे, आओ सुन लेथन। हाय रे, हाय मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। हाय रे, हाय मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। मन भावन अमरइया म रस्ता तोर निहारंव रानी, रस्ता तोर निहारंव। मन भावन अमरइया म रस्ता तोर निहारंव रानी, रस्ता तोर निहारंव। आजा आजा कहिके मयारू तोला मैं बलावंव रानी, तोला मैं बलावंव। आजा आजा कहिके मयारू तोला मैं बलावंव रानी, तोला मैं बलावंव। हाय रे, हाय मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। मनमोहनी तोर फूल के खुशबू गूंजत रहिथे जिहाँ रानी, गूंजत रहिथे ना। मनमोहनी तोर फूल के खुशबू गूंजत रहिथे इहाँ रानी, गूंजत रहिथे ना। कोयली के गुरतुर बोली गूंजत रहिथे जिहाँ रानी, गूंजत रहिथे ना। कोयली के गुरतुर बोली गूंजत रहिथे जिहाँ रानी, गूंजत रहिथे ना। हाय रे, हाय मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया म मोर से मिले आबे ना। रइहौं मैं अमरइया। मड़इया म मोर से मिले आबे ना। रइहा मया मड़इया म मोर से मिले आबे ना। रइहा मया मड़इया म मोर से मिले आबे ना। रइहा मया मड़इया म मोर से मिले आबे ना। अमित जी, आप मन बताओ कि नानकन ले ही आप मन गात आत हव, माँ आप मन के प्रेरणा रहिस हे, अउ गाए बजाए के संग संग अउ का कुछ में रुचि हे आप मन के? हाँ मैडम, मोला पेंटिंग करना बहुत अच्छा लगथे। और प्राकृतिक जंगल में जाके सुंदर सुंदर हवा लेके एक कोयल की चहचहाट, पशु पक्षी के चहचहाट के बीच में रहना बहुत अच्छा लगथे। मतलब उहू में संगीत ढूंढ लेथव आप मन। हाँ। अउ जैसे संगतकार मन के बारे में अगर बात करव मैं, त संगतकार मन कतना संग देथे आप मन के, ओकर मन बर का कुछ कहू? मैं देखे ठीक बोलूँ मैडम, कहथे कि सत्संग बिना जिंदगी अधूरा। मोला जहाँ से मिले अगर ज्ञान के बात, एक छोटे से लेकर एक बड़े से, कहीं से भी मिले, ज्ञान लेथंव मैं। और मोला सबके सपोर्ट मिलथे, सब दोस्त यार, दाई दीदी भाई बहनी, और खासम खास पूरा छत्तीसगढ़ के अधिकांश मैं शो करथंव, महाराष्ट्र हे। आने आने राज्य में भी शो करथव मैं आप मन? महाराष्ट्र गे हंव, भोपाल दो बार गे हंव, नागपुर तीन बार गे हंव, आगरा एक बार गे हंव। और एमपी में तो मोर अधिकांश प्रोग्राम, सबसे ज्यादा मैं एमपी के लिए बुक हंव, एमपी के लिए बने। अच्छा, तो कौन कौन से विधा के गीत गाथव अपन छत्तीसगढ़ी के? जैसे कि पंथी, कर्मा, सुआ, ददरिया, ये जो विधा हे, ये विधा मा कुछ गाथंव टूटी फूटी। त पंथी गीत घलो गाए हो आप मन, त पंथी गीत के बड़ जस होथे भाई, वो पंथी गीत लोगन बड़ पसंद भी करथे। पंथी गीत इहाँ भी गाए हे अमित जी ह, आवो सुन लेथन। गिरध वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस, गिरध वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस। मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, जिनगी सफल हो जाही मोर। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। गिरध वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस, गिरध वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस। मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, जिनगी सफल हो जाही मोर। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। सत्य ला सुमर के संगी पालो सतनाम, सत्य ला सुमर के संगी पालो सतनाम। गुरु घासीदास के लगा लव गा ध्यान, गुरु घासीदास के लगा लव गा ध्यान, चोला तोर हो जाही बेड़ा पार। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। मैं ह पाए हवं संगी सत के परमान, मैं ह पाए हवं संगी सत के परमान। गिरध वाले बाबा हवे गा महान, गिरधपुरी वाले बाबा हवे गा महान, गिरधपुरी हवे चारों धाम। सतनामी भाई जागो जागो, हिरदे से मानो मानो, घट में बसा लो सतनाम। सतनामी भाई भाई जागव जागव, हिरदय से मानव मानव, घट में बसा लव सत्य ना। गिरौद वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस, गिरौद वाले बाबा मोला तोर ऊपर हे आस। मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, मोर सर म रख दे बाबा तोर दया के हाथ, जिनगी सफल हो जाही मोर। सतनामी भाई जागव जागव, हिरदय से मानव मानव, घट में बसा लव सत्य ना। सतनामी भाई जागव जागव, हिरदय से मानव मानव, घट में बसा लव सत्य ना। हाँ, घट में बसा लव सत्य ना। हाँ, घट में बसा लव सत्य ना। घट में बसा लव सत्य ना। घट में बसा लव सत्य ना। त आने आने विधा के सुग्घर सुग्घर गीत ले हमर लोक रंग के गुड़ी ह सजे हे, अउ पहुना हमर संग हे, ओकर मन से अउ गोठ बात कर लेथन। अमित जी, कतका बछर हो गे अपन लगात? मोला ना मैडम, 13-14 साल हो गे गीत गावत। मैं जब कॉलेज में रहे हूँ, स्कूल लाइफ से कॉलेज लाइफ, अब कॉलेज लाइफ से रियल लाइफ, तब से गीत गात हूँ, अभी तक गीत गातेच हूँ। मोला जब एक बार दिलीप लहरिया के प्रोग्राम रहिस, मोर गांव के तीर में जब दिलीप लहरिया गीत गाए ला रहिस, हाँ। ए मोला भल ठगे मीठ लबरी, अउ मया देहूँ कहिके मोला भल ठगे। ए मोला भल ठगे मीठ लबरी, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। ए मोला भल ठगे मीठ लबरी, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। मर मर के जियत रहिथँव, मर मर के जियत रहिथँव, बन के जिंदा लाश ओ। ए मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। ए मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। मोर सपना म तोर सुरता ह आके बड़ रोवाथे वो, आके बड़ रोवाथे वो। बइहा बरन कस लागत रहिथे, मन ह तोर कोती जाथे वो, मन ह तोर कोती जाथे वो। मोर सपना म तोर सुरता ह आके बड़ रोवाथे वो, आके बड़ रोवाथे वो। बइहा बरन कस लागत रहिथे, मन ह तोर कोती जाथे वो, मन ह तोर कोती जाथे वो। आही कहिके देखत रहिथँव, आही कहिके देखत रहिथँव, बइठे तोरे आस म। ए मोला भल ठगे परसंगी, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। ए मोला भल ठगे सतरंगी, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। तोरे भरोसा जियत हवँ, आ जा न संगवारी रे, आ जा न संगवारी रे। तोरे बिना मोला अधर लागे, आँखी हो गे अंधियारी रे, आँखी हो गे अंधियारी रे। तोरे भरोसा जियत हवँ, आ जा न संगवारी रे, आ जा न संगवारी रे। तोरे बिना मोला अधर लागे, आँखी हो गे अंधियारी रे, आँखी हो गे अंधियारी रे। गरीब कहिके संग ला छोड़े, गरीब कहिके संग ला छोड़े, जीते बाजी हार गेंव। ए मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूँ कहिके मोला भल ठगे। मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूं कहिके मोला भल ठगे। अरे मर मर के जियत रहिथंव, अरे मर मर के जियत रहिथंव, बन के जिंदा लाश ओ। हे मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हे मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हे मोला भल ठगे मोर चंदा, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हे मोला भल ठगे मीठ लबनी, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हाँ, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हाँ, मया देहूं कहिके मोला भल ठगे। हमर छत्तीसगढ़ के लोक रंग के विधा हे अब्बड़ अकन, दर्शक मन हे, ओमन ला का संदेश देना चाहू? मैं तो यही बोलूँ मैडम, छत्तीसगढ़ के जितने भी छत्तीसगढ़िया, सब इस आईबीसी 24 न्यूज़ के माध्यम से सबको कोटि कोटि प्रणाम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला बहुत अच्छा लगता है कि छत्तीसगढ़ की भाखा, बोली, मिठास, जो छत्तीसगढ़ की जो माटी में की जो सुगंध है, कोई दुनिया के अउ कहीं माटी में सुगंध नहीं, जो छत्तीसगढ़ के माटी में सुगंध जो मिलथे, में जो महसूस होथे। हम कहीं भी जाथन, जब छत्तीसगढ़ी कोई आदमी बोलथे कि दाई बोलथे, तो ऐसे लगथे कोई दिल से बोलत का, बहुत लगाव से लगथे, बहुत नज़दीक से। तो छत्तीसगढ़िया से मुझे ये कहना है, और बहुत खुशनसीब है कि मैं यहाँ इस न्यूज़ के माध्यम से, आप मन के बीच के माध्यम से मैं छत्तीसगढ़िया सबो भाई बहिनी, दाई दीदी सब ला मैं राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहना चाहत हूँ। हमर मीठ बोली हे, मीठ भाखा हे अउ सुग्घर सुग्घर गीत हे, जेन सबो छत्तीसगढ़िया के संगे संग आने लोगन ला घलो रिझाथे। हाँ, हाँ। अउ ऐसे ही सुग्घर गीत आप मन सुनाए हव, त एक ठन अउ सुग्घर गीत अमित जी के सुन लेथन। ए भले कारी हवच वो, ए भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे पानी। चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे पानी। हे भले कारी हवच रे, हे भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। 24 घंटा तोर संग सारी, 24 घंटा तोर संग सारी, दीदी तोर भरम थे। 24 घंटा तोर संग सारी, 24 घंटा तोर संग सारी, दीदी तोर भरम थे। 24 घंटा तोर संग सारी, 24 घंटा तोर संग सारी, दीदी तोर भरम थे। 24 घंटा तोर संग सारी, 24 घंटा तोर संग सारी, दीदी तोर भरम थे। हे मैं बनाहूँ कहिथँव वो, हे मैं बनाहूँ कहिथँव वो, माँ कसम सारी तोला घर वाली। मैं बनाहूँ कहिथँव वो, मैं बनाहूँ कहिथँव वो। माँ कसम सारी तोला घरवाली, भले कारी हवच वो, भले कारी हवच वो। माँ कसम सारी दिल वाली हवच वो, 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 माँ कसम सारी दिल वाली हवच वो। अमित जी, आप मन इहाँ आए हो, आप मन के टीम आइस, बढ़िया सुग्घर सुग्घर प्रस्तुति आप मन देव, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जी मैडम, नमस्कार। अंतस खोजे मया के रद्दा, रद्दा खोजे मोर मयारू, सुरता बंधना मया के संगी, झन भुलाहू, राखे रहिहू।